साईं जी किधर बैठे हैं, नजर नहीं आ रहे। मेरे साईं जी भी सामने लिया होया कि जिसको जोगी मिला मुकद्दर से मिला, जिसको जोगी मिला मुकद्दर से मिला। क्या कहने तेरे दर के मेरे आका, मुझे तो मुकद्दर भी तेरे दर से मिला। क्या कहने तेरे दर के मेरे सतगुरु, मुझे तो मुकद्दर भी तेरे दर से मिला। काफ कदर विछोड़े दी ओह् जाने, जेह्ड़ा विछड़े अपने यार कोलों। सुखिए नूं की किसे दे दुख ना, ते दुख पुच्छ लो किसे बीमार कोलों। वाह, शाबाश, शाबाश। रातीं जागे करे इबादत। जींदे रहो। जिस खजाने च, अच्छा, डॉक्टर वीर जी, शुकराना, शुकराना मेरे बड्डे बेटे, शुकराना, शुक्रिया, शुक्रिया, वेलकम। रातीं जागे करे इबादत, रातीं जागण कुत्ते तेथों उत्ते। खसम अपने दा दर छड्डदे नाहीं, दिने चार उंगली ते सुत्ते तेथों उत्ते। वाह, शाबाश। भौंकणों मूल ना बंद हुंदे, भावें 100-100 बज्जण जुत्ते तेथों उत्ते। बुल्ले शाह कोई बस्त बिहाज लै, नहीं ते बाजी लैगे कुत्ते तेथों उत्ते। स्पैशली मैं शास्त्री महाराज दे लेई इक शेर लिखेआ ऐ, ओह् इस कलाम दे नाल ढुकदा ऐ। जींदे जी जे तैनूं मैं भुल्ल जावां तां फेर आखीं, एह् नजरां किते होर मिलावां तां फेर आखीं। ओ वाह, मजा आई गेआ। वाह। केह् बोले जेह्ड़ा। मैं इन्नी गल्ल सुनी ऐ कि जे प्यार करना ना, ते दिल तो करो, दिमाग तो ना करो। खाना ते दिल तो खाओ, बोलना ते दिल तो बोलो, सोचना ते दिमाग नाल ना सोचो, दिल नाल सोचो कि मोहब्बत की दुनिया में दिमाग नहीं होया करते, दिल होते हैं। दिमाग नहीं होते, दिल होते हैं। जे रब दे प्यार दी गल्ल कर रहे हैं, मैं मार्फती रूहानियत दी गल्ल। सूफी दे शब्द जरा धरोइयै सुनो। सूफी दे शब्दें दा मतलब ऐ, बुल्ले शाह दियां काफियां न। सुनो। जींदे जी जे तैनूं मैं भुल्ल जावां तां फेर आखीं, आहो, आहो, सुनेआ। एह् दिल किते होर लगावां, एह् सर किते होर झुकावां, आहो। किते नजरां मिलावां तां फेर आखीं। अगली लाइन देखना जी। मैनूं मारन दे लई छुरियां तलवारां दी लोड़ नहीं, मैनूं मारन दे लई छुरियां तलवारां दी लोड़ नहीं, बस नजरां ही फेर लवीं, जे मर ना जावां तां फेर। वाह, ताली मारो भाई। जे चंगी लगी है गल्ल। वाह सूफी, वाह सूफी। तेरी रजा विच मैं खुश रहां, तेरी रजा विच मेरा आनंद होवे, तेरी रजा बिना बोलण तों पहलां ते मेरा मूंह हमेशा बंद होवे। सूफिया केह् हो फरियाद मेरी, तेरी रज़ा विच रैह्ण दा मेरा ढंग हो। ओ वाह सोहणेआ, वाह, मजा ही आई गेआ। कि मौज में आए तो कतरे से दरिया कर दिया, बन गई बंदे पे नजर, फिर बंदे से मौला कर दिया। जद मेरे विच मैं सी, मैं सजदे करदा रेहा। जय हो। जद मैं दा पर्दा फूक दित्ता, फिर बंदा की ते मौला की। वाह। जो तेरा दीवाना हो जाता है, जो तेरा दीवाना हो जाता है। अगर जे तुहाडा ताड़ी दा साथ बनेगा ना, ते मैं समझांगा तुसीं मैनूं आशीर्वाद दे रहे हो। मैं ताड़ी दा भुक्खा तुहाडी दा, क्योंकि तुहाडी ताड़ी बजेगी, प्रभु चरणां च मेरी सुरत लगेगी। जे सुरत लगेगी ते बोल इलाही अपने आप ही औने आ। बंदा मैं अनपढ़ आं, औंदा जंदा कक्ख नहीं, सारी मेहरबानी एह्दी है। हां जी। जो तेरा दीवाना हो जाता है, जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। पूजे जाते हैं दुनिया में बंदे तेरे, पूजे जाते, पूजे जाते हैं दुनिया में बंदे तेरे, जब तेरी मेहरबानी हो जाती है। जो तेरा दीवाना हो जाता है, जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। जो नजर ना आए वो है जिंदा खुदा। एक एक लाइन सुनने वाली है, ताड़ी रुकनी नहीं चाहिए और कान बंद नहीं होने चाहिए। जो नजर ना आए वो है जिंदा खुदा, जो नजर ना आए वो है जिंदा खुदा। हर शै में है तू, हर शै से जुदा, हर शै से है, हर शै में है तू, हर शै से जुदा। तेरी रहमत से पाया है जिसने खुदा, तेरी रहमत से पाया है जिसने खुदा, हसीन उसकी जिंदगानी हो जाती है। तेरा दीवाना हो जाता है। रब जो कर ना सके, रब जो कर ना सके, वो तू कर देता है। रब जो कर ना सके, वो तू कर देता है। रब जो कर ना सके, रब जो कर ना सके। बहुत बड़ी, ये बहुत बड़ी बात है। रब न्यायकारी है, रब न्यायकारी है ते सतगुरु बख्शनहार हुंदा है। रब जो कर ना सके, वो तू कर देता है। हर मंगते की झोली तू भर देता था। इन्ना मान तुसी बख्श रहे हो, एह् मान कल्ले शास्त्री वल्लों नहीं है, मेरे हजूर स्टेज ते विराजमान इन्हां वल्लों नहीं है, पूरी साध संगत दा प्यार मिल रहा है और दिलों दुआवां तुहाडे लई। निकल रहियां। जुग जुग जियो। ओ कूल आह्लेओ, अरनीली आह्लेओ, ओ जम्मू आह्लेओ, तुहाडी जै जैकार होवे जग विच, जग विच जै जैकार होवे, संतां दी जै जैकार होवे, सतगुर दी जै जैकार होवे। जो किसे नूं प्यार दिंदा ऐ, ओहनूं ओहदे बदले प्यार मिलदा ऐ। जो किसे नूं सत्कार दिंदा ऐ, ओह सत्कारेआ जंदा दुनिया दे अंदर। और जो खुशियां बंडदा ऐ, घुम के खुशियां आउंदियां। जो किसे नूं आनंद दिंदा ऐ, ओहनूं भी आनंद मिलदा। तो अगलियां लाइनां दा आनंद, ताड़ी रुकनी नहीं चाहिदी। जो तू कर, ओ रब जो कर ना सके, वो तू कर देता है। रब जो कर ना सके, वो तू कर देता है। हर मंगते की झोली तू भर देता है। हर मंगते की झोली तू भर देता है। गम के मारों को मिलती है मंजिल जहाँ। गम के मारों को मिलती है मंजिल जहाँ, गम के मारों को। जब तेरी निगहबानी हो जाती है, जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। तेरी महफिल में आके दीवाने हुए, तेरी महफिल में। मेरे हजूर, ऐसी महफिल सजा रखी है, दिल दीवाना हो गया है। तो चलिए, तेरी महफिल में आके दीवाने हुए, तेरी हम दीवाने हुए, मस्ताने हुए, हम दीवाने हुए, मस्ताने हुए। तेरे इश्क में मुर्शिद है ऐसा नशा, तेरे इश्क में मुर्शिद है ऐसा नशा, तेरे मुर्शिद है इश्क में ऐसा नशा, चाल उसकी मस्तानी हो जाती है। जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। तेरे जैसा ना देखा मैं दुनिया में कोई, तेरे जैसा, तेरे जैसा ना देखा मैं दुनिया में कोई, तेरे जैसा ना देखा मैं दुनिया में कोई। तेरे जैसा ना दुनिया में देखा कोई, तेरे जैसा ना दुनिया में देखा कोई। जो बदल डाले किस्मत की रेखा कोई, जो बदल डाले किस्मत की रेखा कोई। हजूर का दरबार सजा हुआ है, पीरो मुर्शिद का दीदार सजा हुआ है। धीमा धीमा चलने दो, धीमा धीमा चलने दो म्यूजिक। तो एक मुरीद आया बीमार और डॉक्टर के पास गया। तो डॉक्टर ने बोला, "भाई, तेरी एक किडनी नहीं है, तेरी एक किडनी नहीं है।" ओह् कैंह्दा, "डॉक्टर साहब, यार, चंगी तरह देखो।" ओह् कैंह्दे, "तेरी बचपन तो ही एक किडनी नहीं है, जन्म तो ही एक किडनी नहीं है।" उ'न्नै केहा, "अच्छा।" उ'न्नै केहा, "तुहाडा टैस्ट ठीक है?" उ'न्नै केहा, "बिल्कुल ठीक है टैस्ट।" उ'न्नै केहा, "फिर हुन मैं बड्डे डॉक्टर कोल जन्ना, जेह्ड़ा दुनिया दा लुकमान है, बड्डे डॉक्टर कोल जन्ना, जेह्ड़ा सब बीमारां नूं ठीक करदा है।" ओह् गेआ, जदों गेआ, ओह् जाके कैह्न लगा, "ऐ मेरे पीरो मुर्शद, ऐ मेरे सतगुरु, यार चंगा बंदा ई, सारी दुनिया दियां दो दो किडनियां लाई दियां ते मेरी इक्को ही पाई।" ओह् हस्स पे हजूर, त्रुट्ट गे, क्योंकि आले भोले भा मिले रघुराया, चतुराइयां बोलिए किसे ना पाया। आले भोले भा मिले रघुराया, चतुराइयां किसे ना पाया। उ'न्नै केहा, "मेरे पीरे मुर्शद, यार चंगा बंदा, सिद्धी गल्ल कर रेहा यार, सारी दुनिया दियां दो दो किडनियां लाई दियां ते यार मेरी कल्ले दी इक्को ही ला छड्डी।" ते मुर्शद खुश हो गए। क्यों? दिलों बोलेआ, दिलों गल्ल कीती, यार बना के गल्ल कीती, प्रीतम बना के गल्ल कीती। अपनापन होना चाहिदा है, अपनापन। जदों केहा, मुर्शद खुश हो गया। उ'न्नै केहा, "जा, जा हुन चैक करा जाके।" उ'न्नूं चढ़ च आ गया, क्योंकि मुर्शद दे स्माइल जदों मिल जांदी है, पैगंबर दी जदों इक मुस्कान मिल जावे, सारी जिंदगी चेहरे तो मुस्कान नहीं लथदी। ऐसा दर है, ऐसा मेरे पीरो मुर्शद का ऐसा जे दरबार सजा हुआ है, ऐसे महाराज किरपा कर रहे हैं तुहाडे ते, तुहानू मुस्कान दे रहे हैं अपनी, तुहानू हरि चरणां च जोड़ रहे हैं। ते जदों फिर डॉक्टर कोल गया, कैंह्दा, "डॉक्टर साहब, यार, हुन मेरी दोबारा टैस्ट कर।" ओह् कैंह्दा, "तेरियां रिपोर्टां मैं तिन्न बारी चैक कर लेइयां, तिन्न बारी तैनूं टैस्ट कीता, तेरी किडनी इक है।" उ'न्नै केहा, "अच्छा।" उ'न्नै केहा, "हुन कर हां चैक।" जदों चैक कीता, यकीन मानेओ, किडनियां दो निकलियां। ऐसा दर है, रब जो कर ना सके वो तू कर देता है, हर मंगते की झोली तू भर देता है। तो ऐसी लाइन है। तेरे जैसा ना दुनिया में देखा कोई, तेरे जैसा ना, बोलिए, तेरे जैसा ना दुनिया में देखा कोई, तेरे जैसा ना दुनिया में देखा कोई। जो बदल डाले मस्तक की रेखा कोई, जो बदल डाले किस्मत की रेखा कोई। बख्श देता है, बख्श देता है दाता तू सबके गुनाह, बख्श देता है, बख्श देता है दाता तू सबके गुनाह, जब किसी से नादानी हो जाती है, जो तेरा दीवाना हो जाता है। ताली बजाइए। जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। जो तेरा दीवाना हो जाता है, दुनिया उसकी दीवानी हो जाती है। जिसने पाया तुझे तेरे जैसा हुआ, जिसने पाया तुझे तेरे जैसा हुआ, तू जैसा है दाता वो वैसा हुआ, तू जैसा है दाता वो वैसा हुआ। जो सर को झुकाए तेरे कदमों तले, जो सर को झुकाए तेरे कदमों तले, रूह उसकी रूहानी हो जाती है। जो तेरा दीवाना खैर, इं'दे कोल मटीरियल ते बहुत ज़्यादा ऐ, लेकिन साढ़े कोल झोली निक्की हारी ऐ ते समां थोह्ड़ा ऐ। में माफी चाह्ङ। साढ़े बिच परम पूजनीय संत श्री सुभाष शास्त्री जी हुंदे सुपुत्र पीयूष शास्त्री जी महाराज ते हर साल औंदे हे, हर साल महाराज सानूं आशीर्वाद दिंदे न, इत्थे बी ते नमें शैह्र बी। तो इस बारी उं'दे सुपुत्र श्री पीयूष शास्त्री जी आए न, साढ़े नौजवान संत न, बड़ा अच्छा सुभाऽ इं'दा, बड़ा नेक, बड़ी गै अच्छी बाणी बी ऐ पवित्र। असें सूफी जी इं'दा बी असें थोह्ड़ा जेहा लाभ लैना ऐ। तुसें असें कल फिर मौका देगे, जि'यां बी साढ़े कोल समां मिला करेगा, असें सूफी हुंदे कोल सुना करगे। असें जान ही नेईं देना, क्योंकि अस बी सूफी प्रोग्राम गी बड़ा अच्छे तरीके कन्नै सुनने आं, बड़ा पसंद करने आं। तो मी सिर्फ 5 मिनट लेई सूफी कोलू इक कलाम सुनना, ओह्दे बाद साढ़े पीयूष शास्त्री होर अज्ज दा जेह्ड़ा दिन औंदे ना, फिर अस उं'दे कोल 5 मिनट, सिर्फ मैं 5 मिनट लेई कोई कलाम सनाई ओड़ना, कोई सोह्ना जेहा, रज्ज निं होंदा सुनी सुनियै। इ'यां होंदा कि जि'यां बंदे गी शैल चीज खाने गी लब्भे ते रज्ज निं ना होंदा। मैं रुट्टी निं खंदा ऐ, मिगी रुट्टी दा चेता गै निं रेह्दा ऐ, मैं सच्च आखां। मिगी सिर्फ एह् जेह्ड़े सत्संग सुना दा ना, एह्दे कन्नै गुजारे करा दा मैं। इन्नी ताकत देआ दे न मिगी एह्, बड़ा नजारा लैना होन्ना मैं मजे च बेहियै। तो इक कलाम असें सूफी हुंदे कोल, 5 मिनट सिर्फ सूफी हुंदे कोल ना, माफी चाहगे, अस रातीं बी इं'दे कोल सुनगे, कल बी सुनगे। हून साढ़े बिच पीयूष शास्त्री जी आए ते 5 मिनट इक कलाम मी इं'दा सुनना कि चंबे दी एह् पता निं डाली, इ'यै नेहा गांदे न, जाना बड़ी दूर सी। 5 मिनट लेई सिर्फ, ओह्दे बाद अस पीयूष शास्त्री हुंदे कोल सुनगे। जय श्री राम। सुनना तुसें गौर कन्नै, केह् बोलदे न सूफी होर। बहुत बहुत शुकराना मेरे हजूर, आप जी दा हुक्म सिर मत्थे ऐ। हुक्म दे विच ही भगती ऐ, जे हुक्म तो बाहर जाइए ते फिर गल्ल दा मजा नहीं रैंह्दा। आप जी ने कहा तो कलाम पेश कर रहे हैं। बहुत बहुत उ'नेंगी पता उ'नेंगी, बेही जाना, संगत स्यानी ऐ। हाजिर रहो, हाजिर रहना। सुनियो कलाम मेरा, मिगी बड़ा अच्छा लगदा ऐ। अबुल अकल दे नाल। हजूर, आप जी ने कोई फरमाइश की है? आप जी ने कोई फरमाइश की? भट्ठी बाली चंबे दी। चलो, एक अच्छा आ रहा, वो लाना पर्सनल मैटर। अबुल अकल दे नाल विचार खां तूं, एह् काया कोठड़ा कौन बनान वाला? पंज तत्त दा कुल पसार किदा, ते केड़ा रूह कलबूत विच पाउण वाला? हत्थ पैर मूंह अखियां नक दित्ता, ते सोहनी दंदां दी जड़त जड़ान वाला। किस दे हुक्म अंदर है सजना नींद आउंदी, किस दे हुक्म अंदर है ओ सजना नींद आउंदी, ते परत के सुत्तियां नूं केड़ा जगाउण वाला? हरि ओम। किस दे हुक्म अंदर है एह् दिल दरेआ बगदा ते नैह्रां नाड़ियां केह्ड़ा चलान वाला। किस दे हुक्मे अंदर है पौन ते पानी, केह्ड़ा अंबरों मींह् बरसाउण वाला। आहो। जेह्ड़े आखदे रब है नहीं, मिलेआ पूरा गुरु नेईं गल्ल समझान वाला। शास्त्री महाराज कदी-कदी अपने प्रवचनां च कैंह्दे ऐ, 3 करोड़ 60 लक्ख साल लगदे ऐ बंदे नूं मनुक्खी जन्म लैण दे लई। ते इस तरह दी लाइन है। हजूर, इक कलाम मैनूं कह लैंदे, मैं 5 दे च 7 मिंट लै जावांगा ते माफ कर दिओ, अंतरी मैं दो गा लवांगा, शेर मैनूं पूरा कैह्न दिओ। केई बारी तूं कीड़ा बणेआ, रेंग रेंग के चलेआ जा। सोच खां तेरी की सी हालत, सप्प ते ठूंआ बणेआ जा। घोड़ा खोता कुत्ता बणेआ, बणेआ ए तूं मझ ते गां। चमगादड़ ते उल्लू बणेआ, केई बारी बगला ते कां। गंदगी विच तूं रिहा कुरलाउंदा, भुल्ल के रब सच्चे दा नां। किहे अवतार प्रभु नूं मिल के, यारा हुण ते पा लै उच्ची थां। जेह्ड़े कम्म नूं तूं, ओ जेह्ड़े कम्म नूं तूं, ओ जेह्ड़े कम्म नूं तूं। जे बंदा हो के जे रब दी गल्ल ना करे, ते बंदा हो के फिर जे रब दी गल्ल सुने ना, ओह् बंदा बंदा नहीं, ओह् बंदा बंदा नहीं। बजाओ ताली मिलके ते हाजर रैह्ना, इक इक बोल भी सुनना है। पता नहीं किन्नू ठोकर लग जाए दिल ते, ते आत्मा जाग पवे, फिकरमंद हो जाए, रब दे लई बरात पैदा हो जाए। जेह्ड़े कम्म नूं तूं, जेह्ड़े कम्म नूं तूं आया इस जग ते, जेह्ड़े कम्म नूं तूं आया इस जग ते, कम्म मुका लै सोहणेआ, जेह्ड़े कम्म नूं तूं आया इस जग ते। सोनू साउंड वालेओ, जिंदा रह यार, तेरे साउंड पंजाब तक बजे, मालक तेरे कम्म च बरकतां पावे। बहुत प्यार नाल बजा रिहा साउंड। जेह्ड़े कम्म नूं तूं आया इस जग ते, कम्म मुका लै सोहणेआ। मौका मिलना नहीं तैनूं दूजी बारी, मौका मिलना नहीं तैनूं दूजी बारी, एह् कर्म कमा लै सोहणेआ। जेह्ड़े कम्म नूं तूं आया इस जग ते, जेह्ड़े कम्म नूं तूं आया इस जग ते, कम्म मुका लै सोहणेआ। ओ सौं गया गाफला तूं या के नींद गूढ़ी। भट्ठी वालिए, चंबे दी डालिए, नी पीड़ां दा परागा पुनदे। हजूर दी फरमाइश है, तिन काल सच है, जदों मुर्शिद खुद फरमाइश करे, इस तों वड्डी गुरसिख दे लई होर की गल्ल हो सकदी है? जदों मुर्शिद दयाल हो के खुद प्रसन्न हो के कहे, "ऐ गाओ पुत्तरा," हरि ओम। ते फिर कोई खुशी दी हद रैंह्दी? एह् शब्द सूफी हुंदा।